ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਜੀ ਸਾਰਿਆਂ ਦਾ ਅੱਜ ਦੇ ਸ਼ੋਅ ਦੇ ਵਿੱਚ ਸਵਾਗਤ ਹੈ ਜੀ। ਸਾਨੂੰ ਬਹੁਤ ਸਾਰੇ ਫੋਨ ਕਾਲਸ ਆਉਂਦੇ ਨੇ, ਈਮੇਲਸ ਆਉਂਦੀਆਂ, ਫੇਸਬੁੱਕ 'ਤੇ ਤਾਂ ਬਹੁਤ ਸਾਰੇ ਸਵਾਲ ਆਉਂਦੇ ਨੇ ਕਿ ਜੀ ਤੁਸੀਂ ਹਮੇਸ਼ਾ ਹੀ ਕੈਨੇਡਾ ਦੀ ਗੱਲ ਕਰਦੇ ਹੋ, US ਦੀ ਗੱਲ ਕਰਦੇ ਹੋ, ਆਸਟ੍ਰੇਲੀਆ ਦੀ ਗੱਲ ਕਰਦੇ ਹੋ, ਨਿਊਜ਼ੀਲੈਂਡ ਦੀ ਗੱਲ ਕਰਦੇ ਹੋ, 6 ਬੈਂਡ ਦੀ ਗੱਲ ਕਰਦੇ ਹੋ, ਵਿਦਾਊਟ ਆਇਲਸ ਦੀ ਬਹੁਤ ਘੱਟ ਹੁੰਦੀ ਹੈ। ਸੋ ਅੱਜ ਵਿਦਾਊਟ ਆਇਲਸ ਬੱਚੇ ਲਈ ਕੀ ਆਪਸ਼ਨਸ ਹੈਗੀ ਹੈ, ਚੰਗੀ ਆਪਸ਼ਨ ਕੀ ਹੈ, ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਤਾਂ ਸਵਾਲ ਪੈਦਾ ਹੋ ਜਾਂਦਾ, ਆਪਸ਼ਨਾਂ ਬਹੁਤ ਨੇ, ਚੰਗੀ ਆਪਸ਼ਨ ਕੀ ਹੈਗੀ ਹੈ, ਇਸ ਚੀਜ਼ ਨੂੰ ਅੱਜ ਅਸੀਂ ਸ਼ੋਅ ਨੂੰ ਡੈਡੀਕੇਟਡ ਕਰਨ ਜਾ ਰਹੇ ਹਾਂ। ਔਰ ਖਾਸ ਤੌਰ 'ਤੇ ਜਿਨ੍ਹਾਂ ਵਿਦਿਆਰਥੀਆਂ ਦਾ ਗੈਪ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਹੋ ਗਿਆ, ਕੁਆਲੀਫਿਕੇਸ਼ਨ ਵੀ ਜ਼ਿਆਦਾ ਨਹੀਂ ਹੈ, ਫੰਡ ਵੀ ਘੱਟ ਨੇ, ਬਾਹਰ ਜਾਣ ਦਾ ਸੁਪਨਾ ਹੈਗਾ, ਉਹਨਾਂ ਵਿਦਿਆਰਥੀਆਂ ਵਾਸਤੇ ਸਪੈਸ਼ਲ ਸ਼ੋਅ ਜਿਹੜਾ ਹੈਗਾ ਅੱਜ ਡੈਡੀਕੇਟਡ ਕਰਨ ਜਾ ਰਹੇ ਹਾਂ। ਕੰਪਨੀ ਸਨਰਾਈਜ਼ ਗਲੋਬਲ ਗੇਟਵੇ ਹੈ ਜੀ, ਔਰ ਐਕਸਪਰਟ ਸਾਡੇ ਨਾਲ ਮਾਨਿਕ ਸ਼ਰਮਾ ਜੀ ਨੇ, ਜੋ ਕਿ ਵਿਸ਼ੇਸ਼ ਤੌਰ 'ਤੇ ਵਿਦੇਸ਼ ਜਾਣ ਵਾਸਤੇ ਵਿਦਾਊਟ ਆਇਲਸ, ਘੱਟ ਫੰਡ, ਘੱਟ ਫੀਸਾਂ ਲਈ ਚੰਗੀਆਂ ਆਪਸ਼ਨਸ ਕਿਹੜੀਆਂ ਹੋਣਗੀਆਂ ਉਹਦੇ ਬਾਰੇ ਅਸੀਂ ਚਰਚਾ ਕਰਾਂਗੇ। ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਸਵਾਗਤ ਤੁਹਾਡਾ ਜੀ। ਥੈਂਕ ਯੂ ਰਣਬੀਰ ਜੀ, ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਸਾਰੇ ਵਿਊਅਰਸ ਨੂੰ। ਮੈਡਮ ਜੀ, ਕੀ ਆਪਸ਼ਨ ਹੈ ਅੱਜ ਸਭ ਤੋਂ ਬੈਸਟ ਆਪਸ਼ਨ ਕੀ ਹੈ ਵਿਦਾਊਟ ਆਇਲਸ? ਸਰ ਜੀ, ਵਿਦਾਊਟ ਆਇਲਸ ਜਿਹੜੀ ਸਭ ਤੋਂ ਬੈਸਟ ਆਪਸ਼ਨ ਸਟੂਡੈਂਟਸ ਲਈ ਹੈ ਟੂ ਹੈਵ ਅ ਯੂਰੋਪੀਅਨ ਇੰਟਰਨੈਸ਼ਨਲ ਐਕਸਪੀਰੀਅੰਸ, ਉਹ ਹੈ ਜੀ ਸਾਈਪ੍ਰਸ, ਜਿਹੜਾ ਜੀ ਵਿਦਾਊਟ ਆਇਲਸ ਚੱਲ ਰਿਹਾ, ਵਿਦਾਊਟ ਇੰਟਰਵਿਊ ਚੱਲ ਰਿਹਾ, ਪੁਰਾਣੇ ਫੰਡਸ ਦੀ ਤੁਹਾਨੂੰ ਲੋੜ ਨਹੀਂ ਹੈ, ਘੱਟ ਬਜਟ 'ਚ ਤੁਸੀਂ ਬਾਹਰ ਆਪਣੇ ਸੁਪਨੇ ਪੂਰੇ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ। ਜੀ, ਪਹਿਲਾ ਸਵਾਲ ਇਹ ਖੜਾ ਹੋ ਜਾਂਦਾ ਜੀ ਕਿ ਸਾਈਪ੍ਰਸ ਜਿਹੜਾ ਹੈਗਾ ਉਹ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇ ਸਟੂਡੈਂਟਸ ਨੂੰ ਵੀਜ਼ਾ ਦੇ ਸਕਦਾ? ਸਾਈਪ੍ਰਸ ਜਿਹੜਾ ਸਟੂਡੈਂਟ ਬਣਨਾ ਚਾਹੁੰਦਾ, ਕਿਉਂਕਿ ਯੂਰਪ 'ਚ ਰਹਿੰਦੇ ਤੁਹਾਡੀ ਪੜ੍ਹਨ ਦੀ ਉਮਰ ਨਹੀਂ ਹੈ, ਇੱਥੇ ਤੁਹਾਡਾ ਜੈਬ ਵੀ ਉਹ ਅਸੈਪਟ ਕਰਦੇ ਨੇ, ਇਹ ਹਦਾਇਤਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਦੇ ਰਹੇ ਵਿਦਾਊਟ ਜਿਹੜਾ ਤੁਹਾਡਾ ਇੰਟਰਵਿਊ ਹੈ, ਵਿਦਾਊਟ ਆਇਲਟਸ। ਪਹਿਲੀ ਗੱਲ, ਜਿਹਨਾਂ ਨੂੰ ਇੰਗਲਿਸ਼ ਨਹੀਂ ਆਉਂਦੀ ਹੈ, ਜਿਹੜੇ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਇੰਗਲਿਸ਼ ਦੇ ਆਇਲਟਸ ਦੇ ਪੇਪਰ ਦੇ ਚੁੱਕੇ ਬਟ ਬੈਂਡ ਨਹੀਂ ਸਕੋਰ ਕਰ ਪਾ ਰਹੇ, ਉਹਨਾਂ ਲਈ ਇਹ ਬਹੁਤ ਵਧੀਆ ਆਪਸ਼ਨ ਹੈ। ਸਟੂਡੈਂਟ ਜਿਹੜਾ 10ਵੀਂ 12ਵੀਂ ਪਾਸ ਹੈ, ਸੋ ਆਪਣੀ 10ਵੀਂ 12ਵੀਂ ਕਿਤੇ ਨੂੰ 8 ਸਾਲ ਹੋ ਜਾਏ, 10 ਸਾਲ ਹੋ ਜਾਏ, 16 ਸਾਲ ਹੋ ਜਾਏ, ਗ੍ਰੈਜੂਏਸ਼ਨ ਕਿਤੇ ਨੂੰ ਤੁਹਾਨੂੂੰ ਕਾਫੀ ਟਾਈਮ ਹੋ ਜਾਏ, ਤੁਸੀਂ ਜੋਬ ਕਰ ਰਹੇ ਹੋ ਬਟ ਆਪਣੀ ਜੋਬ ਤੋਂ ਸੈਟਿਸਫਾਈਡ ਨਹੀਂ ਹੋ, ਤੁਹਾਡੇ ਖਰਚੇ ਨਹੀਂ ਪੂਰੇ ਹੋ ਰਹੇ, ਇਸ ਲਈ ਤੁਸੀਂ ਬਾਹਰ ਜਾ ਕੇ ਆਪਣੇ ਸੁਪਨੇ ਪੂਰੇ ਕਰਨਾ ਚਾਹੁੰਦੇ ਹੋ, ਉਹਨਾਂ ਲਈ ਸਭ ਨੂੰ ਜਿਹੜੇ ਬੱਚੇ ਨੇ ਸਭ ਸਾਈਪ੍ਰਸ ਜਾ ਸਕਦੇ ਨੇ, ਤੁਹਾਡੇ ਜੈਬ ਦੀ ਕੋਈ ਪ੍ਰੋਬਲਮ ਨਹੀਂ ਹੈ, ਤੁਸੀਂ ਕੋਈ ਆਪਣੀ ਜਸਟੀਫਾਈ ਨਹੀਂ ਕਰਨਾ ਜੈਬ ਨੂੰ, ਕਿਉਂਕਿ ਨੋਰਮਲ ਜੋ ਤੁਹਾਡਾ ਕੀਤਾ ਤੁਸੀਂ ਉਹ ਪਾਰਟ ਆਪਣਾ ਦੱਸੋ, ਜਸਟੀਫਾਈ ਨਹੀਂ ਹੈ ਨੋਟ ਐਨ ਇਸ਼ੂ, ਤੁਸੀਂ ਆਪਣੀ ਫਾਈਲ ਲਗਾ ਜੇ ਆਪਣਾ ਵੀਜ਼ਾ ਲੈ ਸਕਦੇ ਹੋ ਐਜ਼ ਪਰ ਜਿਹੜੇ ਕੋਰਸ 'ਚ ਤੁਹਾਡਾ ਇੰਟਰਸਟ ਆ ਉਹਦੇ ਵਿੱਚ। ਮੈਡਮ ਜੀ, ਇੱਕ ਸਵਾਲ ਖੜਾ ਹੋ ਜਾਂਦਾ ਇੱਥੇ ਆ ਕੇ ਕਿ ਜਿਹੜਾ ਕੋਰਸ ਆ ਤਾਂ ਇੰਗਲਿਸ਼ ਦੇ ਵਿੱਚ ਹੀ ਹੋਏਗਾ, 10 ਜਾਂ 12 ਸਾਲ ਜਾਂ 15 ਸਾਲ ਪੜ੍ਹਾਈ ਟੁੱਟੇ ਹੋਏ ਬੱਚੇ ਨੂੰ ਜਿਹਦੇ ਕੋਲ 4 ਬੈਂਡ ਵੀ ਨਹੀਂ ਆਏ, ਕਿੰਨੀ ਕੁ ਪੋਸੀਬਿਲਟੀ ਹੈ ਕਿ ਉਹ ਆਪਣਾ ਕੋਰਸ ਕਾਮਯਾਬ ਕਰ ਲਏ? ਸਰ, ਇਹ ਬੱਚਿਆਂ ਲਈ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੂੰ ਪੜ੍ਹਨ ਦਾ ਇੰਟਰਸਟ ਹੈ, ਮੈਂ ਹਰ ਵਾਰ ਜਦੋਂ ਵੀ ਆਪਣਾ ਇਹ ਡਿਸਕਸ਼ਨ ਆਉਂਦੀ ਮੈਂ ਕਹਿੰਦਾ, ਜਿਹੜਾ ਇੰਟਰਸਟ ਹੈ, ਜੇ ਤੁਹਾਡਾ ਇੰਟਰਸਟ ਹੋਏਗਾ ਤੁਸੀਂ ਆਪਣੇ ਆਪ ਨੂੰ ਕੈਪੇਬਲ ਬਣਾ ਸਕਦੇ ਹੋ ਕਿ ਉਹ ਚੀਜ਼ ਮੈਂ ਕਰਨਾ ਚਾਹੁੰਦਾ। ਰਹੀ ਗੱਲ ਇੰਗਲਿਸ਼ ਦੀ, ਜਿਹੜੇ ਬੱਚੇ ਸਾਡੇ ਥਰੂ ਸਨਰਾਈਜ਼ ਗਲੋਬਲ ਗੇਟਵੇ ਦੇ ਥਰੂ ਗਲੋਬਲ ਕਾਲਜ ਸਾਈਪ੍ਰਸ 'ਚ ਜਾ ਰਹੇ ਨੇ, ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਜਿਹੜਾ ਫਾਊਂਡੇਸ਼ਨ ਕੋਰਸ ਪੜ੍ਹਾਇਆ ਜਾਂਦਾ, ਜਿਹਦੇ ਜੋ ਉੱਥੇ ਦੀ ਲੋਕਲ ਲੈਂਗੁਏਜ ਜਾਂ ਉੱਥੇ ਜਾ ਕੇ ਇੰਗਲਿਸ਼ ਸਿੱਖ ਸਕਦੇ ਨੇ ਫ੍ਰੀ ਆਫ ਕੋਸਟ, ਤੁਹਾਨੂੰ ਸਮੈਸਟਰ ਪੂਰਾ ਦਿੱਤਾ ਜਾਂਦਾ ਕਿ ਤੁਸੀਂ ਆਪਣੇ ਆਪ ਨੂੰ ਕੈਪੇਬਲ ਬਣਾ ਲਓ। ਕਿਹੜੀ ਭਾਸ਼ਾ ਹੁੰਦੀ ਹੈ? ਉਹਦੇ ਇੰਗਲਿਸ਼ ਵੀ ਹੈ, ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੀ ਇੰਗਲਿਸ਼ ਬਹੁਤ ਹੀ ਕਮਜ਼ੋਰ ਹੈ ਉਹ ਇੰਗਲਿਸ਼ ਸਿੱਖਣ, ਜਿਨ੍ਹਾਂ ਇੰਗਲਿਸ਼ ਬਹੁਤ ਵਧੀਆ ਜਾਂ ਠੀਕ ਹੈ ਸਮਝ ਲੈਂਦੇ ਨੇ ਬੋਲ ਲੈਂਦੇ ਨੇ, ਉਹਨਾਂ ਲਈ ਉੱਥੇ ਹੀ ਲੋਕਲ ਲੈਂਗੁਏਜ ਸਿੱਖ ਸਕਦੇ ਨੇ ਕਿ ਆਉਣ ਵਾਲੇ ਟਾਈਮ 'ਚ ਤੁਹਾਨੂੰ ਤੁਹਾਡੀ ਜੋਬ 'ਚ ਵੀ ਹੈਲਪ ਕਰੇ, ਕਿ ਤੁਹਾਨੂੰ ਕਮਿਊਨੀਕੇਸ਼ਨ ਦੇ ਵਿੱਚ ਹੈਲਪ ਕਰੇ ਉੱਥੇ ਦੇ ਬੰਦਿਆਂ ਨਾਲ। ਇਹਦੇ ਫ੍ਰੀ ਹੈ? ਇਹ ਫ੍ਰੀ ਆਫ ਕੋਸਟ ਹੈ, ਤੁਸੀਂ ਗਲੋਬਲ ਦੇ ਵਿੱਚ ਪੜ੍ਹ ਰਹੇ ਹੋ ਤਾਂ ਫ੍ਰੀ ਆਫ ਕੋਸਟ ਹੈ, ਅਦਰਵਾਈਜ਼ ਤੁਹਾਨੂੰ 1800 ਤੋਂ 2500 ਯੂਰੋ ਐਜ਼ ਪਰ ਕਾਲਜ ਤੁਹਾਨੂੰ ਚਾਰਜ ਕੀਤਾ ਜਾਂਦਾ। ਜੇ ਮੈਂ ਤੁਹਾਡੀ ਗੱਲ ਕਰਾਂ ਸਪੈਸ਼ਲੀ ਸਨਰਾਈਜ਼ ਗਲੋਬਲ ਗੇਟਵੇ ਦੀ, ਤੁਹਾਡੇ ਥਰੂ ਇੱਕ ਬੱਚਾ ਜਾਂਦਾ, ਉਹਨੂੰ ਕੀ ਬੈਨੀਫਿਟ ਹੁੰਦੇ? ਸਰ, ਸਨਰਾਈਜ਼ ਗਲੋਬਲ ਗੇਟਵੇ ਦਾ ਸਟੇਟ ਡਾਇਰੈਕਟ ਆਇਆ ਆਪਣੇ ਕਾਲਜ ਨਾਲ, ਅਤੇ ਡਾਇਰੈਕਟ ਕਾਲਜ ਵੱਲੋਂ ਸਾਨੂੰ ਇਹ ਸਕਾਲਰਸ਼ਿਪ ਸਟੂਡੈਂਟ ਨੂੰ ਪ੍ਰੋਵਾਈਡ ਕੀਤੀ, ਜਿਹੜਾ ਬੱਚਾ ਕਮਜ਼ੋਰ ਹੈ ਉਹਨੂੰ ਆਪਾਂ ਫਾਊਂਡੇਸ਼ਨ ਕੋਰਸ ਲੀਡਿੰਗ ਟੂ ਮੇਨ ਕੋਰਸ ਪਾਉਂਦੇ ਹਾਂ, ਕੋਈ ਵੀ ਡਿਪਲੋਮਾ ਹੈ ਜਾਂ ਬੈਚਲਰਸ ਹੈ ਜਾਂ ਐਮ ਬੀ ਏ 'ਚ ਡਰ ਹੈ, ਫਾਊਂਡੇਸ਼ਨ ਕੋਰਸ ਦਾ ਜਿਹੜਾ ਹੁੰਦਾ ਹੈ ਉਹ ਮੇਨ ਕੋਰਸ ਦੀ ਫੀਸ ਦੇ ਵਿੱਚ ਤੁਹਾਨੂੰ ਕੋਈ ਚਾਰਜਿਸ ਨਹੀਂ ਹੈ, ਤੁਸੀਂ ਨਾਲ ਨਾਲ ਆਪਣਾ ਫਾਊਂਡੇਸ਼ਨ ਜੇ ਬਾਕੀ ਕਾਲਜਾਂ 'ਚ ਜਾਏਗਾ ਬੱਚਾ ਤੁਹਾਨੂੰ ਫਾਊਂਡੇਸ਼ਨ ਦੇ ਪੈਸੇ ਦੇਣੇ ਪੈਣੇ ਸਾਡੇ ਕਾਲਜ 'ਚ ਇਹ ਹੈ, ਫਾਊਂਡੇਸ਼ਨ ਤੁਸੀਂ ਨਾਲ ਪੜ੍ਹੋ, ਨਾਲ ਤੁਸੀਂ ਆਪਣਾ ਮੇਨ ਕੋਰਸ ਵੀ ਪੜ੍ਹਦੇ ਰਹੋ, ਬਿਕੋਜ਼ ਤੁਹਾਡਾ ਸਮੈਸਟਰ ਨਹੀਂ ਹੈ ਜੀ, ਇੱਕ ਸਮੈਸਟਰ ਤੁਸੀਂ ਫਾਊਂਡੇਸ਼ਨ ਪੜ੍ਹ ਲਿਆ, ਫਿਰ ਤੁਸੀਂ ਦੂਜੇ ਸਮੈਸਟਰ ਪੜ੍ਹ ਲਿਆ, ਤੀਜੇ ਸਮੈਸਟਰ ਤੁਹਾਨੂੰ ਆਪਣੀ ਫੀਸ ਦੇਣੀ ਪਈ, ਤੁਸੀਂ ਪਹਿਲਾ ਸਮੈਸਟਰ ਆਪਣਾ ਮੇਨ ਕੋਰਸ ਪੜ੍ਹੋ, ਦੂਜਾ ਸਮੈਸਟਰ ਮੇਨ ਕਰੋ, ਨਾਲ ਆਪਣਾ ਫਾਊਂਡੇਸ਼ਨ ਕਰੋ ਕਿ ਤੁਸੀਂ ਆਪਣੇ ਆਪ ਨੂੰ ਕੈਪੇਬਲ ਬਣਾ ਲਓ ਉੱਥੇ ਦੀ ਓਪਰਚੁਨਿਟੀਜ਼ ਲਈ, ਉੱਥੇ ਦੇ ਐਟਮੋਸਫੇਅਰ ਲਈ, ਤੁਹਾਡੀ ਕਲਾਸਾਂ ਜਾਂ ਤੁਹਾਡਾ ਮੇਨ ਸਬਜੈਕਟ ਤੁਸੀਂ ਪੜ੍ਹਨ ਜਾ ਰਹੇ ਹੋ ਉਹਦੇ ਲਈ ਤੁਸੀਂ ਆਪਣੀ ਕਲਾਸਾਂ ਚੰਗੀ ਤਰ੍ਹਾਂ ਲਾ ਜੇ, ਸਮਝ ਕੇ ਆਪਣੇ ਐਗਜ਼ਾਮ ਦੇ ਪਾਓ। ਮਾਨਕ ਜੀ, ਕੀ ਫੀਡਬੈਕ ਹੈ? ਤੁਸੀਂ ਬਹੁਤ ਬੱਚੇ ਮੇਰੇ ਖਿਆਲ ਸੈਂਕੜੇ ਤੋਂ ਜ਼ਿਆਦਾ ਹੀ ਜਿਵੇਂ ਗੱਲ ਕਰਾਂ ਹਜ਼ਾਰਾਂ 'ਚ ਵੀ ਸ਼ਾਇਦ ਭੇਜਤੇ ਹੋਣੇ, ਨੈਗਟਿਵ ਔਰ ਪੋਜ਼ਿਟਿਵ ਕੀ ਫੀਡਬੈਕ ਭੇਜਦੇ ਬੱਚੇ? ਸਰ, ਨੈਗਟਿਵ ਫੀਡਬੈਕ ਜਿਹੜੇ ਸਾਈਪ੍ਰਸ ਦੇ ਰਿਊਮਰਸ ਮਾਰਕੀਟ ਦੇ ਆ ਉਹ ਡਿਪੈਂਡ ਕਰਦਾ ਸਟੂਡੈਂਟ ਦੇ ਕਾਲਜ ਚੁਣਨ 'ਤੇ, ਸਟੂਡੈਂਟ ਕਿਹੜੇ ਕਾਲਜ 'ਚ ਜਾ ਰਿਹਾ। ਮੇਰਾ ਐਕਸਪੀਰੀਅੰਸ ਜਿਹੜਾ ਸਾਈਪ੍ਰਸ ਦੇ ਨਾਲ ਰਿਹਾ ਹੈ, ਪਿਛਲੇ 14 ਸਾਲ ਦਾ ਐਕਸਪੀਰੀਅੰਸ ਹੈ, ਅਤੇ 14 ਸਾਲ ਦਾ ਐਕਸਪੀਰੀਅੰਸ ਵੀ ਇੱਕੋ ਕਾਲਜ ਨਾਲ ਚੱਲਦਾ ਰਿਹਾ, ਵੀ
ਆਪਾਂ ਡਿਸਾਈਡ ਕੀਤਾ ਜੀ ਆਪਾਂ ਜਦੋਂ ਵੀ ਸਾਈਪ੍ਰਸ ਲਈ ਕੋਈ ਸਟੂਡੈਂਟ ਨੂੰ ਪ੍ਰਮੋਟ ਕਰਨਾ ਆਪਾਂ ਸਿਰਫ ਇੱਕੋ ਕਾਲਜ ਨਾਲ ਕੰਮ ਕਰਨਾ ਗਲੋਬਲ ਕਾਲਜ ਨਾਲ ਜਿਵੇਂ 4-5 ਕਾਲਜਾਂ ਨਾਲ ਕੰਮ ਕਰਕੇ ਆਪਾਂ ਸੈਟੀਸਫਾਈਡ ਜਾਂ ਸਟੂਡੈਂਟ ਨੂੰ ਅਨਸੈਟੀਸਫਾਈਡ ਨਹੀਂ ਕਰਦਾ ਤੁਹਾਡਾ ਮੁਤਾਬਕ ਕਾਲਜ ਬਹੁਤ ਵੱਡਾ ਰੋਲ ਅਦਾ ਕਰਦਾ ਕਾਲਜ ਦਾ ਬਹੁਤ ਵੱਡਾ ਰੋਲ ਹੁੰਦਾ ਬਿਕੋਜ਼ ਕਾਲਜ ਜੇ ਤੁਹਾਨੂੰ ਸਪੋਰਟ ਨਹੀਂ ਕਰੇਗਾ ਤੁਹਾਡੇ ਕੰਮ ਦੇ ਵਿੱਚ ਤੁਹਾਡੀ ਸਟੱਡੀਜ਼ ਦੇ ਵਿੱਚ ਫਿਰ ਤੁਸੀਂ ਸਾਈਪ੍ਰਸ ਲਈ ਵਧੀਆ ਇੱਕ ਪ੍ਰੋਪਰ ਸਟੂਡੈਂਟ ਲਾਈਫ ਨਹੀਂ ਜੀ ਪਾਉਂਗੇ ਜੀ ਮੈਂ ਵੀ ਸਾਈਪ੍ਰਸ ਗਿਆ ਜੀ ਮੈਂ ਪਿਛਲੇ ਵਾਰੀ ਵੀ ਸ਼ੋਅ 'ਚ ਗੱਲ ਕੀਤੀ ਸੀ ਸਾਈਪ੍ਰਸ ਦੇ ਵਿੱਚ ਆਬਾਦੀ ਬੜੀ ਘੱਟ ਹੈ ਔਰ ਧੜਾਧੜ ਬੱਚੇ ਵੀ ਜਾ ਰਹੇ ਨੇ ਉੱਥੇ ਕਾਮਯਾਬ ਹੋਣ ਲਈ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਸਟੈਪ ਕੀ ਲੈਣਾ ਪਏਗਾ ਜਿਵੇਂ ਤੁਸੀਂ ਗੱਲ ਕੀਤੀ ਫਾਊਂਡੇਸ਼ਨ ਲਈ ਲੈਂਗੁਏਜ ਸਿੱਖੇ ਜਾਂ ਕੁਝ ਹੋਰ ਵੀ ਨੇ ਸਰ ਸਭ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਆਪਣੇ ਰੈਜ਼ੀਡੈਂਟ ਪਰਮਿਟ ਨੂੰ ਲਵੇ ਜਦੋਂ ਤੁਹਾਡਾ ਰੈਜ਼ੀਡੈਂਟ ਪਰਮਿਟ ਤੁਹਾਨੂੰ ਮਿਲ ਜਾਂਦਾ ਤੁਹਾਡਾ ਵੀਜ਼ਾ ਰੈਜ਼ੀਡੈਂਟ ਜਿਹੜਾ ਆਪਾਂ ਪਿਛਲੇ ਵਾਰ ਪਿੰਕ ਸਲਿੱਪ ਕਰਨੇ ਆ ਕਰਨੀ ਜਦੋਂ ਪਿੰਕ ਸਲਿੱਪ ਤੁਹਾਨੂੰ ਮਿਲ ਜਾਂਦੀ ਹੈ ਉਦੋਂ ਬਾਅਦ ਤੁਸੀਂ ਜਿਹੜੇ 2 ਮਹੀਨੇ ਤੁਹਾਨੂੰ 1.5 ਤੋਂ 2 ਮਹੀਨੇ ਦਾ ਪ੍ਰੋਸੈਸਿੰਗ ਟਾਈਮ ਹੈ ਤੁਹਾਡੇ ਰੈਜ਼ੀਡੈਂਟ ਪਰਮਿਟ ਦਾ ਜਦੋਂ ਤੁਸੀਂ ਆਪਣਾ ਰਜਿਸਟ੍ਰੇਸ਼ਨ ਪ੍ਰੋਸੈਸ ਫਾਲੋ ਕਰ ਰਹੇ ਹੋ ਉਹ 1.5 ਤੋਂ 2 ਮਹੀਨੇ ਤੁਸੀਂ ਫਾਊਂਡੇਸ਼ਨ ਕੋਰਸ ਦੀਆਂ ਕਲਾਸਾਂ ਲਓ ਹੁਣ ਇਹ ਤੁਸੀਂ ਆਪਣੇ ਆਪ ਤੁਸੀਂ ਵਿਦਆਊਟ ਇੰਗਲਿਸ਼ ਜਾਂ ਵਿਦਆਊਟ ਆਈਲੈਟਸ ਜਾ ਰਹੇ ਹੋ ਬਟ ਉੱਥੇ ਦੀ ਲਾਈਫ ਸਟਾਈਲ ਉੱਥੇ ਦਾ ਲਿਵਿੰਗ ਸਟੈਂਡਰਡ ਤੁਹਾਡਾ ਇੰਗਲਿਸ਼ ਦੇ ਨਾਲ ਹੀ ਚੜਨਾ ਚਾਹੇ ਤੁਸੀਂ ਸਮਝ ਕੇ ਕਰੋ ਚਾਹੇ ਜਿੱਦਾਂ ਮਰਜ਼ੀ ਜੇ ਤੁਸੀਂ ਸਮਝ ਕੇ ਕਰੋਗੇ ਇੰਗਲਿਸ਼ ਸਮਝ ਲਓਗੇ ਤੁਹਾਨੂੰ ਆਪਣੇ ਬਾਰੇ ਦੱਸਣਾ ਆ ਜਾਊਗਾ ਤੁਹਾਨੂੰ ਜੋਬ ਓਪਰਚੁਨਿਟੀਜ਼ ਆਪਣੇ ਆਪ ਨੂੰ ਐਕਸਪਲੇਨ ਕਰ ਪਾਉਂਗੇ ਕਿ ਮੈਂ ਇਹ ਜੋਬ ਅੰਨੇ ਇਹ ਤਰੀਕੇ ਵੀ ਕਰ ਸਕਦਾ ਜਿਹਦੇ ਇੰਗਲਿਸ਼ ਵਧੀਆ ਉਹਦੇ ਲਈ ਲੋਕਲ ਲੈਂਗੁਏਜ ਤੋਂ ਉਹਨਾਂ ਬੈਨੀਫਿਟ ਹੈ ਹੁਣ ਕਾਫੀ ਸਟੂਡੈਂਟ ਸਾਡੇ ਤੋਂ ਇੰਟਰਨੈਸ਼ਨਲ ਆਉਂਦੇ ਨੇ ਜਿਹੜੇ ਨੇਪਾਲ ਬੰਗਲਾਦੇਸ਼ ਪਾਕਿਸਤਾਨ ਤੋਂ ਆਉਂਦੇ ਨੇ ਤੇ ਬੰਗਲਾਦੇਸ਼ ਜਾਂ ਨੇਪਾਲ ਦੀ ਜਿਹੜੀ ਇੰਗਲਿਸ਼ ਹੈ ਉਹ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਵੀਕ ਰਹਿੰਦੀ ਹੈ ਉਹ ਸਟੂਡੈਂਟ ਆਪਣੀ ਪ੍ਰੈਫਰੈਂਸ ਇੰਗਲਿਸ਼ ਨੂੰ ਨਹੀਂ ਦਿੰਦੇ ਉਹ ਲੋਕਲ ਲੈਂਗੁਏਜ ਉੱਥੇ ਦੇ ਲੋਕਲ ਨੂੰ ਦਿੰਦੇ ਕਿ ਆਪਾਂ ਉਹ ਸਿੱਖ ਲਈਏ ਤੇ ਸਾਨੂੰ ਜੋਬ ਪ੍ਰੈਫਰੈਂਸ ਮਿਲੇਗੀ ਹੁਣ ਜਿੰਨਾ ਤੁਸੀਂ ਲੋਕਲ ਲੈਂਗੁਏਜ ਦੇ ਕਨਸੈਂਟਰੇਟ ਕਰੋਗੇ ਜਿੰਨੀ ਜਲਦੀ ਸਿੱਖ ਲਓਗੇ ਉਨੀ ਜੋਬ ਓਪਰਚੁਨਿਟੀ ਤੁਹਾਡੇ ਲਈ ਵੱਧਦੀਆਂ ਰਹਿੰਦੀਆਂ ਫਿਰ ਤੁਸੀਂ ਆਪਣੀ ਮਨਪਸੰਦ ਜੋਬ ਕਰੋਗੇ ਫਿਰ ਜਿਹੜਾ ਮਾਰਕੀਟ ਦਾ ਰਿਊਮਰ ਤੁਸੀਂ ਸੁਣਿਆ ਸਾਈਪ੍ਰਸ ਕੰਮ ਨਹੀਂ ਮਿਲਦਾ ਕੰਮ ਮਿਲਦਾ ਤੇ ਤੁਹਾਡੀ ਮਰਜ਼ੀ ਦਾ ਕੰਮ ਤੁਹਾਨੂੰ ਮਿਲੇਗਾ ਪੜ੍ਹਾਈ ਕਿਸ ਲੈਵਲ ਦੀ ਹੈ ਪ੍ਰੈਕਟੀਕਲ ਹੈ ਥਿਉਰੀ ਹੈ ਬਹੁਤ ਹੈ ਸਰ ਡਿਪੈਂਡ ਕਰਦਾ ਤੁਹਾਡੇ ਕੋਰਸ ਤੇ ਜਿਹੜਾ ਹੁਣ ਡਿਪਲੋਮਾ ਇਨ ਹਸਪੀਟੈਲਿਟੀ ਜੇ ਆਪਾਂ ਲੈ ਕੇ ਚੱਲਦੇ ਹਾਂ ਇਹ ਦੋਨੋਂ ਚੀਜ਼ਾਂ ਚੱਲਦੀਆਂ ਪ੍ਰੈਕਟੀਕਲ ਵੀ ਚੱਲਦੀ ਹੈ ਤੇ ਥਿਉਰੀਟੀਕਲ ਵੀ ਚੱਲਦੀ ਹੈ ਹੁਣ ਬਿਜ਼ਨਸ ਜਦੋਂ ਆਪਾਂ ਕਰਦੇ ਹਾਂ ਬਿਜ਼ਨਸ ਮੋਸਟਲੀ ਥਿਉਰੀਟੀਕਲ ਕੋਰਸ ਹੈ ਤੇ ਜੇ ਆਪਾਂ ਕੰਪਿਊਟਰਸ ਲੈ ਲਈਏ ਉਦਾਂ ਹੀ ਸਾਨੂੰ ਉਹ ਵੀ ਪ੍ਰੈਕਟੀਕਲ ਕੋਰਸ ਹੈ ਵੀ ਉਹਦੀ ਵੀ ਲੈਬ ਤੁਹਾਨੂੰ ਅਟੈਂਡ ਕਰਨੀ ਪੈਂਦੀ ਹੈ ਇਹ ਡਿਪੈਂਡ ਕਰਦਾ ਤੁਸੀਂ ਕੋਰਸ ਕਿਹੜਾ ਚੁਣਦੇ ਹੋ ਕਿੰਨੇ ਕੁ ਦਿਨ ਕਲਾਸਸ ਲਾਣੀਆਂ ਪੈਂਦੀਆਂ ਬੱਚੇ ਸਰ ਮੰਡੇ ਟੂ ਫਰਾਈਡੇ 4-5 ਦਿਨ ਦੀ ਕਲਾਸ ਹੈ ਇੱਕ ਦਿਨ ਤੁਹਾਨੂੰ ਹੌਲੀਡੇ ਹੁੰਦੀ ਹੈ ਗਲੋਬਲ ਕਾਲਜ 3 ਘੰਟੇ ਦੀ ਕਲਾਸ ਹੈ ਤੁਹਾਡੀ ਪਰ ਡੇ ਦੀ ਪਰ ਡੇ 3 ਘੰਟੇ ਸਿਰਫ ਹਾਂ ਹਫਤੇ 4 ਦਿਨ ਲਾਣੀ ਹੈ ਤੁਸੀਂ ਤੇ ਕੰਮ ਕਿੰਨਾ ਦਿਨ ਕਰ ਸਕਦਾ ਬੱਚਾ ਕੰਮ ਤੁਹਾਡਾ 20 ਆਵਰਸ ਪਰ ਵੀਕ ਹੈ ਤੁਸੀਂ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ ਲੀਗਲ ਤੌਰ ਤੇ ਇਲੀਗਲ ਵੀ ਤੁਸੀਂ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ ਬਟ ਆਈ ਪ੍ਰੈਫਰ ਸਟੂਡੈਂਟ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦਾ ਮਾਈਗ੍ਰੇਸ਼ਨ ਆਪਸ਼ਨ ਹੁੰਦੀ ਹੈ ਉਹ ਆਪਣੇ ਕੰਮ ਨੂੰ ਉਹਨਾਂ ਕਨਸੈਂਟਰੇਟ ਨਾ ਕਰਨ ਜਿੰਨੇ ਆਪਣੇ ਆਉਣ ਵਾਲੇ ਡਿਸੀਜਨ ਜਿਹੜਾ ਤੁਸੀਂ ਲੈ ਕੇ ਸਾਈਪ੍ਰਸ ਜਿਓ ਕਿ ਮੈਂ ਉੱਥੋਂ ਮਾਈਗ੍ਰੇਟ ਹੋਣਾ ਚਾਹੇ ਕਿਸੇ ਵੀ ਦੇਸ਼ 'ਚ ਹੋਣਾ ਉਹ ਡਿਸੀਜਨ ਤੇ ਕਨਸੈਂਟਰੇਟ ਕਰਦੇ ਹੋਏ ਉਹੀ ਰਸਤੇ ਤੇ ਚੱਲੋ ਜਿਹੜਾ ਤੁਹਾਨੂੰ ਮਾਈਗ੍ਰੇਸ਼ਨ ਦੇ ਵਿੱਚ ਆਪਸ਼ਨ ਦਿੰਦਾ ਰਵੇ ਇਹ ਨਾ ਹੋਵੇ ਤੁਸੀਂ ਮਾਈਗ੍ਰੇਸ਼ਨ ਨੂੰ ਭੁੱਲ ਜਾਓ ਕੰਮ ਵੱਲ ਧਿਆਨ ਦੇਣਾ ਸ਼ੁਰੂ ਇਹ ਤੁਹਾਡਾ ਡਿਸੀਜਨ ਹੈ ਤੁਹਾਡਾ ਫਿਊਚਰ ਹੈ ਤੁਹਾਡਾ ਪਲਾਨ ਹੈ ਉਸ ਹਿਸਾਬ ਨਾਲ ਤੁਹਾਨੂੰ ਆਪਣਾ ਕੀ ਕਰਨਾ ਪਏਗਾ ਜੇ ਮਾਈਗ੍ਰੇਟ ਹੋਣਾ ਸਰ ਮਾਈਗ੍ਰੇਸ਼ਨ ਲਈ ਜੇ ਹੋਣਾ ਤੁਹਾਡੀ ਅਟੈਂਡੈਂਸ ਤੁਹਾਡੇ ਗ੍ਰੇਡਸ ਬਹੁਤ ਮੇਰੀ ਬਹੁਤ ਮੈਟਰ ਕਰਦੇ ਆ ਜਦ ਤੱਕ ਤੁਹਾਡੇ ਵਧੀਆ ਗ੍ਰੇਡਸ ਨਹੀਂ ਆਉਣਗੇ ਤੁਸੀਂ ਜੋ ਪੜ੍ਹੋ ਤੁਸੀਂ ਮਾਈਗ੍ਰੇਟ ਨਹੀਂ ਹੋਣਾ ਹੁਣ ਜਿੱਦਾਂ ਯੂਰੋਪੀਅਨ ਕ੍ਰੈਡਿਟ ਟ੍ਰਾਂਸਫਰ ਸਿਸਟਮ ਸਾਡੇ ਕਾਲਜ ਦੇ ਹਰ ਕੋਰਸ ਜਿਹੜਾ ਕ੍ਰੈਡਿਟਡ ਹੈ ਗਲੋਬਲ ਦਾ ਉਹਦੇ ਜੀ ਯੂਰੋਪੀਅਨ ਕ੍ਰੈਡਿਟ ਟ੍ਰਾਂਸਫਰ ਸਿਸਟਮ ਦੇ ਅੰਦਰ ਤੁਸੀਂ ਯੂਰਪ ਦੇ ਵਿੱਚ ਟ੍ਰਾਂਸਫਰ ਲੈ ਸਕਦੇ ਹੋ ਆਫਟਰ 2 ਸਮੈਸਟਰ ਮਤਲਬ ਸਾਲ ਤੋਂ ਬਾਅਦ ਹੁਣ ਉਹ 2 ਸਮੈਸਟਰ ਤੁਹਾਡੇ ਗ੍ਰੇਡ ਕੀ ਨੇ ਕਿਹੜੇ ਕੰਟਰੀ 'ਚ ਆਲ ਓਵਰ ਯੂਰਪ ਅੱਛਾ ਐਨੀਵੇਅਰ ਇਨ ਯੂਰਪ ਆਫਟਰ 2 ਸਮੈਸਟਰ ਜੇ ਤੁਸੀਂ ਯੂਐਸਏ ਕੈਨੇਡਾ ਜਾਂ ਆਸਟ੍ਰੇਲੀਆ ਨਿਊਜ਼ੀਲੈਂਡ ਜਾਣਾ ਫਿਰ ਤੁਸੀਂ ਕੰਪਲੀਸ਼ਨ ਆਫ ਕੋਰਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਜਾਓਗੇ ਜੇ ਤੁਹਾਡਾ 2 ਸਾਲ ਦਾ ਕੋਰਸ ਹੈ ਤੁਸੀਂ 2 ਸਾਲ ਸਾਈਪ੍ਰਸ 'ਚ ਪੜ੍ਹਨਾ ਪਏਗਾ ਫਿਰ ਤੁਹਾਨੂੰ ਟ੍ਰਾਂਸਫਰ ਮਿਲੇਗੀ ਉਹਦੇ ਲਈ ਜਿਹੜਾ ਯੂਰੋਪੀਅਨ ਕ੍ਰੈਡਿਟ ਟ੍ਰਾਂਸਫਰ ਸਿਸਟਮ ਹੈ ਤੁਹਾਨੂੰ ਐਕਸਪਲੇਨ ਕਰ ਰਿਹਾ ਸੀ ਇੱਥੇ ਸਟੂਡੈਂਟਸ ਨੂੰ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਤੁਹਾਡੇ ਜਿਹੜੇ ਗ੍ਰੇਡਸ ਹੈ ਉਹ ਉਹਨੇ ਵਧੀਆ ਹੋਣੇ ਚਾਹੀਦੇ ਕਿ ਜਿਹੜੀ ਕੰਟਰੀ ਤੁਸੀਂ ਜਾਣਾ ਚਾਹੇ ਉਹ ਸਪੇਨ ਹੈ ਚਾਹੇ ਇੰਗਲੈਂਡ ਹੈ ਚਾਹੇ ਆਇਰਲੈਂਡ ਹੈ ਤੁਹਾਡੀ ਉਹ ਯੂਨੀਵਰਸਿਟੀਜ਼ ਜਾਂ ਕਾਲਜਿਸ ਤੁਹਾਡੀ ਜੀਪੀਏ ਦੇਖੋ ਜੀ ਤੁਹਾਡਾ ਗ੍ਰੇਡਸ ਦੇਖੋ ਕਿੰਨੇ ਵਧੀਆ ਗ੍ਰੇਡਸ ਨੇ ਉਹਦੇ ਬੇਸਿਸ ਤੇ ਤੁਹਾਨੂੰ ਉਹ ਆਫਰ ਲੈਟਰ ਜਨਰੇਟ ਕਰਦੇ ਆ ਕਿ ਤੁਸੀਂ 2 ਸਮੈਸਟਰ ਪੜ੍ਹ ਲਏ ਤੀਜਾ ਸਮੈਸਟਰ ਪੜ੍ਹਨ ਤੁਸੀਂ ਸਾਡੀ ਕੰਟਰੀ ਸਾਡੀ ਯੂਨੀਵਰਸਿਟੀ ਜਾ ਸਕਦੇ ਓਪਨ ਹੈ ਕਿਤੇ ਵੀ ਜਾ ਸਕਦਾ ਬੱਚਾ ਜਾਂ ਤੁਹਾਡੇ ਕਿਸੇ ਨਾਲ ਖਾਸ ਟਾਈਅਪਸ ਨੇ ਓਪਨ ਹੈ ਇਹ ਸਟੂਡੈਂਟ ਦੀ ਡਿਪੈਂਡ ਹੈ ਜਿਹੜੇ ਸਾਡੇ ਟਾਈਅਪਸ ਨੇ ਉਹ ਗਲੋਬਲ ਕਾਲਜ ਦੇ ਇੰਗਲੈਂਡ ਦੇ ਯੂਨੀਵਰਸਿਟੀ ਆਫ ਵੂਲਵਰਹੈਂਪਟਨ ਹੈ ਸਪੇਨ ਦੇ ਵਿੱਚ ਐਸਟੀਆਈ ਕਾਲਜ ਹੈ ਹੋਰ ਆਪਣੇ ਆਇਰਲੈਂਡ ਦੇ ਵਿੱਚ ਨੇ ਗਲੋਬਲ ਦੇ ਫਰੈਂਚਾਈਜ਼ੀ ਕੋਰਸ ਚੱਲ ਰਿਹਾ ਬਟ ਇਹ ਸਟੂਡੈਂਟ ਤੇ ਡਿਪੈਂਡ ਕਰਦਾ ਉਹ ਸੇਮ ਫਰੈਂਚਾਈਜ਼ੀ ਕੋਰਸ ਦੇ ਨਾਲ ਸੇਮ ਟ੍ਰਾਂਸਫਰ ਲੈਣਾ ਚਾਹੁੰਦਾ ਜਾਂ ਆਪਣੀ ਪ੍ਰੈਫਰੈਂਸ ਦੇ ਆਪਣੇ ਖਰਚੇ ਦੇ ਹਿਸਾਬ ਨਾਲ ਕਾਲਜ ਚੂਜ਼ ਕਰਨਾ ਹੋ ਜਾਂਦਾ ਬੱਚਾ ਟ੍ਰਾਂਸਫਰ ਹੋ ਜਾਂਦਾ ਮੇਰੇ ਕੋਲ ਕਾਫੀ ਬੱਚੇ ਨੇ ਜਿਹੜੇ ਇੰਗਲੈਂਡ ਮਾਈਗ੍ਰੇਟ ਹੋਏ ਨੇ ਜਿਹੜੇ ਸਪੇਨ 'ਚ ਪੜ੍ਹ ਰਹੇ ਨੇ ਜਿਹੜੇ ਇਸ ਟਾਈਮ ਜਰਮਨੀ 'ਚ ਵੀ ਪੜ੍ਹ ਰਹੇ ਨੇ ਆਟੋਮੋਬਾਈਲ ਇੰਜੀਨੀਅਰਿੰਗ ਦਾ ਕੋਰਸ ਕਰਨ ਤੋਂ ਬਾਅਦ ਜਰਮਨੀ 'ਚ ਉਹਨਾਂ ਨੇ ਟ੍ਰਾਂਸਫਰ ਲਿਖਤੀ ਹੈ ਤੇ ਮੇਰੇ ਬੱਚੇ ਇਹ ਵੀ ਨੇ ਜਿਹੜੇ ਕੈਨੇਡਾ
साल डेढ़ साल दो साल मिनिमम लाने पैन जे, उनके दो साल भी तुम अपनी ट्रैवल हिस्ट्री बनानी पेगी। तुम यूरोप घूमो, तुम इंग्लैंड घूमो, तुम 6 महीने बाद अपना वीजा अपलाई करके अपनी बैंक ट्रांजेक्शन शो करके वीजा मिलता है। तुम हॉलीडेज से जाओ, वापिस आओ, दो तीन बार अपना वीजा ओपन करो, पासपोर्ट से ट्रैवल हिस्ट्री बनाओ, दैन यू कैन अपलाई फॉर कैनेडा यूएसए वीजा। मेरे को ऑफिस आज देखो, मेरे को स्टूडेंट ने जो साइप्रस से पांच पांच चार चार साल रहे हैं, तो हूँ यूएसए मल्टीपल एंट्री वीजा से एंटर हुए हैं। बहुत सारे बच्चे चाहते हैं कि उतों से माइग्रेट हो जाइए, जिवें तुसीं कहा कि बहुत ज़्यादा गैप है, जे तां टूरिस्ट से जाना पेगा, कितना सौखा है यूरोप दे विच टूरिस्ट वीजा लेना? यूरोप दे विच तुसीं साइप्रस से चल जाते हो, तुहाडा रेजिडेंट परमिट तुहानूं 2 महीने बाद मिल जाता, उन्दे बाद तुहानूं हर 6 महीने बाद हॉलीडे आनी। हुण जिद्दां मे इनटेक अपना चल रहा है, जून च बच्चों ने जाना समर इनटेक, मे च जाके जून फर्स्ट हॉलीडेज आनी है, बट तुहाडा सेमेस्टर है, तुसीं समर हॉलीडेज च अपलाई नहीं कर सकते। उन्दे बाद तुहानूं कमी हॉलीडेज आनी है दिसंबर दे विच, तुहाडा रेजिडेंट परमिट वैलिड है, तुहानूं हॉलीडेज है, तुसीं कॉलेज का सेमेस्टर पास कर लिया है, तुसी सारे पासे हो पॉजिटिवली एलिजिबल हो टूरिस्ट वीजा अपलाई करने हॉलीडेज से जाने, फिर तुम अंबैसी कभी रिजेक्ट नहीं करती। हूँ ऑन द अदर हैंड तुम दूजा कॉलेज चूज कर लेते हो, तो 6-6 महीने रेजिडेंट परमिट नहीं मिलता, दिसंबर तो बाद हॉलीडेज निकल जाती, फिर बच्चा तुम्हारी करता है कि मैं ईस्टर हॉलीडेज से अपना वीजा अपलाई करता। जो तुम ईस्टर हॉलीडेज से वीजा अपलाई करते हो, तो जो रेजिडेंट परमिट रह जाता है वो सिर्फ 2 महीने का वैलिडेट रह जाता है। हर अंबैसी की रिक्वायरमेंट है कि तुम्हारा जो वीजा मिनीमम टू मिनीमम 90 डेज वैलिड होना चाहिए साइप्रस का रेजिडेंट परमिट, दैन ओनली यू कैन हैव द वीजा, अदरवाइज तुम्हें रिजैक्शन मिलती है। कोई भी अंबैसी कभी तुम्हें पहला नहीं एक्सैप्ट करना पड़ेगा, क्योंकि उन्होंने अंबैसी वीजे आनी है, उन्होंने एक कॉन्सुलेट की जॉब है टू एक्सैप्ट द वीजा एप्लीकेशन फाइल्स, दैन दे हैव डिसाइडेड कि रिजैक्ट करना वीजा देना, विदाउट एक्सैप्टेंस वो तुम्हें मना नहीं कर सकते। मानक जी तुम उत्थे जाते रहने हो, टाई अप्स भी ने, जिहड़ा इकोनमी है साइप्रस की, वो किस चीज़ से खड़ी है? मेरा सवाल इस करके पूछ रहा मैं, जे फॉर एग्जाम्पल बच्चा मूव भी नहीं होंदा, पक्का भी नहीं होंदा, अपना कोई जिंदगी उत्थे गुजार नहीं चाहता, किस रस्ते वल नूं तुरे? जिहड़ी स्टूडेंट उत्थे रहना चाहता वो 7 साल लीगल स्टे करे, दैन उन्दे तो राइट है एज पर यूरोपियन यूनियन लॉ कि तुसी अपनी नैशनैलिटी अपलाई कर सकते हो। ओके, नैशनैलिटी अपलाई की किसी भी वीजे पे रह सके 7 साल? 7 साल किसी भी वीजे पे, जे तुहानूं कोई इंपलॉयर मिल जाता, तुहाडा वर्क परमिट जे इनकार कर दिंदा, दैन ऑलसो वो तुम्हें 4 साल ही मिल जाता, अदरवाइज तुम स्टडी कर सकते हो, डिप्लोमा बैचलर्स की उस बाद मास्टर्स कर सकते हो, दैन तुम्हारे मास्टर्स इन मैनेजमेंट है, तुम 7 साल ग्लोबल कॉलेज ही पढ़ सकते हो, क्योंकि साढ़े वो जो कोर्सेज है वो एज पर मिनिस्ट्री अप्रूवल है, क्रेडिटेड है, तो कोर्सेज की तुम्हें वैल्यू मिलेगी साइप्रस के। दूजा तुम जो सवाल पूछा जी इकोनमी, जी साइप्रस की इकोनमी डिपेंड करती है, वो करती है टूरिस्ट से, बिकॉज इट्स अ टूरिस्ट प्लेस, हर समर तुम्हारे 2 से 3 मिलियन टूरिस्ट आ रहे हैं, तो ऑल ओवर द वर्ल्ड टूरिस्ट जो आता हॉस्पिटैलिटी इंडस्ट्री है जी, उनका बूम रहा हर समर के, तो समर उत्थे टोटल 8 महीने रही साल के, 365 दिन की सनशाइन है, यही है कि जो सर्दियां तुम्हें सूरज नहीं मिलना, तुम्हें उदो भी सूरज मिलना, उदो भी टूरिस्ट आता विंटर्स, बिकॉज जो माउंटेन एरिया उत्थे बर्फ पैंती है, तो टूरिस्ट उदो भी आता। सो जी हॉस्पिटैलिटी इंडस्ट्री का बूम है वो ऑलवेज 365 डेज रहा साल के, फिर तो ज्यादा जोड़ा कोर्स लेके भी हॉस्पिटैलिटी का फायदा, हॉस्पिटैलिटी का फायदा, बट जे तुम माइग्रेट करना हूँ हर कंट्री, जो जे आयरलैंड माइग्रेट करने की सोच रहे हो, तो तुम्हें आयरलैंड आई टी का बहुत बूम मिलता, तो अच्छा माइग्रेशन के आधार पर भी तुम कोर्स चुनना। मैं स्टूडेंट जो काउंसलिंग साडे ऑफिस आता है, उस स्टूडेंट का जो प्लान है माइग्रेशन का, फिर उन्होंने उस हिसाब से कोर्सेज दे दिए जिस हिसाब से उनकी कंट्री की डिमांड है, जो वो आयरलैंड जाना चाहता आप उन्होंने हमेशा कंप्यूटर एप्लीकेशन दे दी है कि हाँ कंप्यूटर इज द आई टी कोर्स, अगे फर्दर जी फील्ड ऑफ एजुकेशन है तुम्हारी वास्ट ओनली कंप्यूटर, तुम आयरलैंड जाके बहुत बढ़िया पढ़ सकते हो। हूँ जो बच्चा बिजनेस करना चाहता, बिजनेस अपॉर्चुनिटीज ऑल ओवर द वर्ल्ड मिलती है, कैनेडा भी मिल जाती है, ऑस्ट्रेलिया न्यूजीलैंड भी मिल जाती है, इंग्लैंड के बीच भी मिल जाते हैं, यूरोप के हर पार्ट च मिल जाते हैं, तो बिजनेस भी चूज कर सकता। बट जो बच्चा साइप्रस रहना चाहता उन्होंने आप दसी कि जब तो पहला डिप्लोमा इन हॉस्पिटैलिटी लो, फिर उसके बाद उनकी बैचलर कर सकते हो, दैन मास्टर करने के बाद 7 साल लीगल स्टे करने के बाद अपना नैशनैलिटी अपलाई कर सकते हो, बट यू हैव टू बी लीगल, तुम्हारी कोई कंप्लेंट कोई पुलिस केस नहीं होना चाहिए, यू तुम्हारा लीगल स्टेटस होना चाहिए जो तुम नैशनैलिटी लैनी है। बाकी पॉइंट ऑफ व्यू तो देखिए जी, उत्थे जिवें यूरो चलता है, कारोबार बहुत अच्छे ने, मैं आप खुद देख के उत्थे घूम के आया, पर जदों असी क्राइम की गल करते हैं, बाकी सिक्योरिटी की गल करते हैं लड़कियों की, वो किवें है उत्थे? सर जी सिक्योरिटी या तुसी क्राइम की गल करो, मैं तो अज तक 14 साल के एक्सपीरियंस कभी साइप्रस की न्यूज़ नहीं सुनी कि उत्थे क्राइम होया या कुछ प्रॉब्लम हुई है। हाँ कुछ एशियन जो आपस में लड़न उन्होंने का कोई हल नहीं है, तुम एक स्टूडेंट जा रहे हो, एक प्रदेश से जा रहे हो, तो एक रिस्पोंसिबिलिटी लेवल बनता है कि कंट्री के रूल्स फॉलो करने हैं, तुम रूल्स फॉलो नहीं करूंगे लड़ाई झगड़ा करूंगे तो डिपोर्टेशन फेस करनी पैनगे, अदरवाइज इट्स अ वेरी पीसफुल कंट्री, कभी कोई क्राइम नहीं है, कभी कोई टेररिस्ट अटैक्स नहीं हुए,
कभी कुछ नहीं हुआ कुछ ऐसा था, मतलब मैं 14 साल के एक्सपीरियंस नहीं सुनिया कि कोई बम ब्लास्ट जिदा फ्रांस च हो रहे थे बट साइप्रस अज तक नहीं सुनिया। पॉपुलेशन बहुत घट है पॉपुलेशन, जे तुम जलंधर की आबादी की गल करो बिकॉज आई एम बेसिकली फ्रॉम ऑफिस भी जलंधर है, जलंधर की आबादी 10 से 12 लाख के बीच है। साइप्रस की जी आबादी अज की डेट है अपने नैशनल ने 8 लाख की आबादी है, जलंधर ओनली 8 लाख। हाँ जी, बाकी ऑल इंटरनेशनल ने, इंग्लैंड को चलिए उत्थे देखो कुछ एरियाज अद्दा देने जिथे ब्रिटिश की अपनी कॉलोनीज है, सिर्फ उत्थे ब्रिटिश ही मिलते हैं, लाइक पाफोस मिलते हैं, लार्नाका देयर इज वन प्लेस जिथे ब्रिटिश ही रहते हैं, पोर्टुगल के पॉलिश पीपल रहते, पोलैंड के पोर्टुगल पीपल रहते हैं, फ्रेंच पीपल की अपनी कॉलोनी है। सो पीपल आर स्टेइंग देयर बिकॉज इट्स अ सेफ पीसफुल कंट्री एंड विद अ हैप्पी इनवायरमेंट, जो इनवायरमेंट है समर द बीचिज है, इट्स ऑलमोस्ट अ वेरी नाइस प्लेस टू विजिट ऑल। जो मैं गया उ देखा कि वाइन के जोड़े खेत ने प्लांट से बहुत से उतो वाइन तैयार होंगी सी, एग्रीकल्चर बहुत अच्छे लैवल पर है, फ्रूट्स बहुत अच्छा होंगे उत्थे, कि इस लाइन च भी बच्चा एडजस्ट हो सकता है? एडजस्ट हो सकता है, जिन्होंने ज्यादा हूँ अपने मोस्टली जो पंजाब तो स्टूडेंट होंगे ने उन्होंने एग्रीकल्चर बारे एक अपना एक्सपीरियंस है, उन्होंने अपनी एक घर के काम करते अपनी खेतीबाड़ी जीती उन्होंने एक अपनी नॉलेज है जी प्रोडक्टिव नॉलेज है, जो आप देखिए पंजाब मनिया जाए कि एग्रीकल्चर का फेमस सिटी अपना स्टेट रहा, उस हिसाब से जो बच्चे एग्रीकल्चर से जाना चाहते हैं जो अपने आइडियाज उत्थे के इंप्लॉयर्स को देते हैं वो इंप्लॉयर उन्होंने जॉब देते हैं, जी सैलरी देते हैं 600-700 यूरो जॉब से देते हैं, उन बाद सारा कम बंदे से छड़ देते हैं, ये तुम्हारी अपनी कैपेबिलिटी तुम्हारी मेहनत है, तुम कि मेहनत करते की प्रोडक्टिव देंगे उनके हिसाब से मालक सैटिस्फाइड हो जाए, वर्क परमिट भी चेंज करा सकता है। वर्किंग प्रॉपर मेरा ये सवाल है, जो मैं गया मैं 3-4 लड़कियां मिली वो कहते जी वर्क परमिट से आई हैं, कई ने लड़किया ने कहा जी असं आए स्टडी से सू वर्क परमिट मिल गया, एक की चीज़ है वर्क परमिट? सर वर्क परमिट उन्होंने मिलता है, हूँ मैं एक जॉब कर रहा अब इंप्लॉयर को, मैं बहुत बढ़िया जॉब कर रहा, आई एम मेकिंग हिम वेरी सैटिस्फाइड हैप्पी जॉब वालों भी ईमानदारी वालों भी, तो जो इंप्लॉयर को पता है जी आ बंदा वधिया है 24 घंटे मेरे लिए अवेलेबल है, मेरा काम कर रहा है, जो मैं उनकी लड़ है यह हाजिर है, प्रॉपर सैलरी तुम्हें मैं दे रहा, ओवरटाइम कर रहा तो ओवरटाइम भी दे रहा, वो भी मेरे नालों खुश है मैं भी खुश हाँ, तो उन बाद जो मैं रिक्वेस्ट करूंगा कि मेरा स्टडी परमिट खत्म होने वाला एंड आई डोंट वांट टू मोर स्टडी, मैं होर पैसे स्टडी से खर्चना नहीं चाहता, कि जे तुसी मेरा वर्क परमिट चेंज कर दो, वो इंप्लॉयर उनके बेसिस से अपने बेस से अपनी जो भी उनके रिक्वायरमेंट है उनके बेस से माइग्रेशन के बीच वीजा चेंज की रिक्वेस्ट पाता है कि यह बच्चा स्टूडेंट है हूँ मैं अपने ईमानदारी स्किल ऑप्शन है दैट यू कैन मेक योर इंप्लॉयर रेडी फॉर यू क्यों थोड़ा वर्क परमिट चेंज करा जी। कुछ वीडियोज ने जी एक्सपीरियंस बच्चों का अपना जिन्होंने असं प्रमोशन नहीं कहेंगे एक्सपीरियंस है जोड़ा वो ग्लोबल सनराइज ग्लोबल गेटवे का साझा करेंगे, उस तो बाद प्रोग्राम जोड़ा है फिर असं जारी रखा। मेरे वालों सारे सत श्रीकाल, मेरा नाम जसप्रीत कौर है, मैं डिस्ट्रिक्ट संगरूर तो बिलोंग करती हूँ, मैं अपना वीजा सनराइज ग्लोबल गेटवे तो लगवाया है, इन्होंने वीजा मैंने बहुत पसंद आया, तो मैं सब दोस्तों को ये एडवाइस कर रही हूँ कि इन्हों तो वीजा लगवाओ, मैं इस बार 1 महीने अपना वीजा अप्लाई किया, मैंने 1 महीने के अंदर अंदर मेरा वीजा मिल गया है, तो मैं बहुत खुश हाँ, मैं सारे अपने दोस्तों को ये एडवाइस देनी हाँ कि इन्हों तो ही आके वीजा अप्लाई करवाओ, ये बहुत ही बढ़िया है जान जान। मेरा नाम पंकज वर्मा, मैं लुधियाना पंजाब का रहने वाला, मैं सनराइज ग्लोबल तो वीजा लगवाया फॉर साइप्रस का, तो इन्होंने बहुत वधिया मतलब सारा कुछ मेरे कागज पत्र एंड ऑल जो भी सीगा सारा कुछ एग्जैक्ट किया, मतलब मैं बहुत खुश हाँ, तो मेरी फैमिली भी बहुत खुश है भी मैं साइप्रस जा रहा हाँ, तो मैं एडवाइस करूँगा भी अपने सारे दोस्तों या फ्रेंड्स नूं भी इतों ही वीजा लगवाया जाए, क्योंकि ये सारे मतलब लिमिटेड टाइम सारा कुछ पूरा करके देंगे। थैंक यू। अपने वीजे लिए अप्लाई किया सनराइजर ग्लोबल गेटवे तो मेरा वीजा आ चुका है, तो मैं मनीक साहब के कंटैक्ट में आया, तो मनीक साहब ने मैंने बहुत चंगी तरह समझाया, तो उन्होंने मेरे डिप्लोमा भी चूज किया, तो मेरे डिप्लोमे बारे भी दसिया, तो मैं अपने सारे ब्रदर्स एंड सिस्टर को कहना चाहूँगा कि एक बार आके जरूर जरूर सनराइजर ग्लोबल गेटवे आगे कंटैक्ट कर, तो इन्होंने फैसिलिटीज तो मैं बहुत खुश हूँ। हाय, मेरा नाम है विशाल मिश्र, मैं अपना साइप्रस का वीजा लगवाने लिए इतने आया,
ਮਾਨਿਕ ਸਰ ਅਤੇ ਹੈਡ ਨੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਮਿਲ ਸਕਦੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਬਹੁਤ ਮੋਟੀਵੇਟ ਕਰਦੇ ਸਟੂਡੈਂਟਸ ਨੂੰ ਅਤੇ ਕੰਮ ਬਹੁਤ ਹੀ ਵਧੀਆ ਕਰਾ ਕੇ ਦਿੰਦੇ ਆਫਟਰ ਵੀਜ਼ਾ ਬਿਫੋਰ ਵੀਜ਼ਾ ਸਾਰੇ ਉਹ ਜੋ ਵੀ ਉਹਨਾਂ ਕਮਿਟਮੈਂਟ ਕੀਤੀ ਆ ਸਾਰੀਆਂ ਪੂਰੀਆਂ ਕਰਦੇ ਅਤੇ ਮੇਰੇ ਘਰ ਦੇ ਬਹੁਤ ਖੁਸ਼ ਆ ਅਤੇ ਹੁਣ ਮੈਂ ਫਾਈਨਲੀ ਜਾ ਰਿਹਾ ਉੱਥੇ ਅਤੇ ਤੁਸੀਂ ਵੀ ਜੇ ਆਪਣਾ ਸਾਈਪ੍ਰਸ ਦਾ ਵੀਜ਼ਾ ਲਵਾਉਣਾ ਹੈ ਤਾਂ ਇੱਥੇ ਆ ਕੇ ਕੋਂਟੈਕਟ ਕਰ ਸਕਦੇ ਸਨਰਾਈਜ਼ ਗਲੋਬਲ ਗੇਟਵੇਜ਼ ਨੀਅਰ ਬੱਸ ਸਟੈਂਡ ਹਾਈ ਮੈਂ ਮਕਸਿੰਗ ਗੈਲ ਫਰੋਮ ਮੋਗਾ ਮੈਨੇ ਆਪਣਾ ਸਾਈਪ੍ਰਸ ਦਾ ਵੀਜ਼ਾ सनराइज ग्लोबल से सिलेक्ट किया है। इनकी सर्विस से बहुत खुश हूँ। एक्चुअली मेरी स्टडी में पहले काफ़ी गैप था, इसके कारण मैं कहीं भी अप्लाई नहीं कर पा रहा था, मगर जब मैं इनकी ऐड देखी टी वी थ्रू तो मैं यहाँ पर आया हुआ इनसे मिला, तो इन्होंने मुझे जो भी सर्विस बताई गई वो उन्होंने बहुत ही अच्छी तरीके से मुझे प्रोवाइड की। मैं इनकी सर्विस से काफ़ी खुश हूँ और मेरा गैप भी सिलेक्ट हो गया। अभी मैं अपनी फर्दर स्टडी कैरी ऑन कर सकता हूँ। मैं इनका बहुत बहुत थैंक्स करता हूँ। थैंक्स टू मानिक सर। एक बार अगले हिस्से फिर तुहाडा स्वागत है। मेरे नाल ने माणिक शर्मा जी सनराइज़ ग्लोबल गेटवेज़ तो गलबात हो रही है सिर्फ और सिर्फ स्टडी वीज़ा ते विदाउट आइल्स किवें जाया जा सकता, वो भी सिर्फ साइप्रस। अच्छे कॉलेजेस, अच्छी कोर्सेस लैके काफ़ी ऑप्शनस निकल दी हैं हर बच्चे लिए, काफ़ी ऑप्शनस ने। वो असी डिटेल पहला प्रोग्राम की गल की है। जो शो थोड़े तो मिस हो गया प्रोग्राम तुम्हें जोड़ा है कल एक बार फिर 3:30 बजे देख सकते हो। हूँ असी अगला हिस्सा जोड़ा है वो कर रहे हैं कि हूँ किस इनटेक लिए और किमें तैयारी होएगी। माणिक जी सर हूँ आप इनटेक जो चल रहा है मेन इनटेक 2017 चल रहा है जिनकी लास्ट डेट है 20 अप्रैल। 20 अप्रैल तो पहला पहला मैंने तुम्हारी सारी डॉक्यूमेंटेशन मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेयर ऑफ इंडिया जिन्होंने आप पटियाला हाउस कहने उनके तो टैसटेड चाहिए है। डॉक्यूमेंटेशन के कुछ ज़्यादा नहीं है, थोड़ा पासपोर्ट होना चाहिए, थोड़ी पुलिस क्लीयरेंस सर्टिफिकेट बनेगा पासपोर्ट तो, थोड़ा मेडिकल सिविल हॉस्पिटल तो होगा। फंड शो तुम करने 6 लाख रुपया फंड शो करने 5.5 तो फ्रैश एक दिन पुराने चलेंगे तुहाडे अपने अकाउंट तुहाडे मदर या तुहाडे फादर अकाउंट किसी के भी अकाउंट से तुम शो कर सकते हो। कोई तुम्हें 3 या 6 महीने पुराने नहीं है, एक दिन पुराने फंड्स है, तुम फड़ के पवाए स्टेटमेंट लिती तुहाडे फंड शो हो जाए। उन्हों बाद जो स्टडीज़ है तुम 10वीं जीती है, डिप्लोमा जीता, तो ITI का 12वीं जीती, बैचलर जीती है, उनके मुताबिक कोर्स मिल जाएगा। बहुत वधिया ऑप्शन है, विदाउट आइलेट्स है। यूरोप के भी तुम अपनी एजुकेशन कंप्लीट कर सकते हो। आज तुम्हें यह ऑप्शन मिल रही है विदाउट आइलेट्स विदाउट इंटरव्यू। आने वाले सेमेस्टर में इंटरव्यू भी कंपलसरी हो सकती है, शायद आईएलटीएस भी कंपलसरी हो, बिकॉज रिक्वायरमेंट दिन बर दिन चेंज होती रहती है। जिहड़ा बच्चा साइप्रस जाना चाहता है जल्दी तो जल्दी सानू संपर्क करे। मेन टेक ना यह ना सोचो अगले इनटेक अपलाई करा जी, तो ज्यादा खर्चा नहीं, 4.25 लगता टोटल खर्चा ना है, जिंदे तुहाडे सारे खर्चे इंक्लूड है, जिंदे तुहाडी एयर टिकट भी विच इंक्लूड है जी। माणिक जी जिवें तुसीं गल कीती कि 20 अप्रैल तक एडमिशन लेनी है, की करना है? 20 अप्रैल तक तुसीं एडमिशन लेनी है, उन तो बाद तुहाडा जिहड़ा वीजा तुहानूं मिलेगा मई 20 तो बाद तुहानूं वीजा मिलना चाहिए। महीने का प्रोसैसिंग टाइम रहिंदा वीजे दे विच, उन तो बाद तुहाडे वीजे आने फिर तुसीं फ्लाई करना। जून के 1st वीक तो तुहाडी क्लासां स्टार्ट हो जाएंगी। पहला स्टैप की रहेगा एडमिशन लैण लई? पहला स्टैप तुहाडा जिहड़ा एजुकेशनल पेपर है ओरिजिनल डॉक्यूमेंट्स नाल लियाओ, अपना पासपोर्ट लियाओ, तो अपने किसी वड्डे नूं जरूर नाल लियाओ कि जी वह तुहाडा डिसीजन फाइनल करे, तुहाडी प्रोपर हेल्प करेगा। एक रिक्वेस्ट मैं इतने व्यूअर्स करना चाहता, साड़ी कंपनी किसी भी वर्क परमिट से डील नहीं करती किसी भी कंट्री दे, ते प्लीज़ सानू वर्क परमिट लई कॉल करके अपना वर्क जाया ना करो। सिर्फ स्टडी वीजा से डील कर रहा है, तुहाडी प्रोफाइल के हिसाब से तुहानू दस्या जाएगा तुसी किहड़ी कंट्री लई एलीजिबल हो, कित्थे अप्लाई करके तुहानू किहड़ा वीजा मिलेगा, उस हिसाब नाल ही तुहाडी गाइडेंस तुहानू दित्ती जाएगी कि तुहानू वीजा मिले। अप्लाई करन दा फायदा उदो ही है जो तुहानू वीजा मिलता। 10वीं वाले भी सेम प्रोसीजर है? सेम प्रोसीजर है 10वीं वाले भी, जो तुम डिप्लोमा किया हुआ ITI का उन्होंने भी तुम एलीजिबल हो, जो तुम 12वीं जीती है तुम एलीजिबल हो जी। माणिक जी स्टूडियो के आने धन्यवाद। थैंक यू रणवीर जी। कल यह प्रोग्राम एक बार फिर अभी रिपीट करेंगे 3:30 बजे। जे किसी ने साइप्रस जाना बच्चे ने तो नंबर फ्लैश किया जा रहे हैं, उन्होंने पर कॉल करके वधेरे जानकारी लई माणिक जी जिन्हां दी टीम के अपना संपर्क कर सकते हैं। अपने दोस्त रणवीर सिंह अगे धन्यवाद।